तो प्रणाम, मैं सुमन गुप्ता अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। आप सभी के बीच में बहुत ही प्यारा एक देवी गीत गाने जा रही हूँ। अच्छा लगे लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा। ललकी चुंदरिया के यह खासियतिया हमरी माई हो, ललकी चुंदरिया जनवा मारे हमरी माई हो। ललकी चुनरिया के यह खासियतिया हमरी माई हो, ललकी चुनरिया जान मारे हमरी माई हो। लक्ष्मी रूप धैलू माई, विष्णु जी के मोहलू हमरी माई ए हो। लक्ष्मी रूप धै के मैया, विष्णु जी के मोहलू हमरी माई हो। हृदय के दिहलू मारवाई हमरी माई हो, हृदय के दिहलू मारवाई हमरी माई हो। ललकी चुनरिया के यह खासियतिया हमरी माई हो। सीता रूप धैलू माई, राम जी के मोहलू हमरी माई हो। सीता रूप धैलू मैया, राम जी के मोहलू हमरी माई हो। रावण के दिहलू मारवाई हमरी माई हो। ललकी चुनरिया के यह खासियतिया हमरी माई हो। गौरी रूप धैलू मैया, भोले जी के मोहलू हमरी माई हो। गौरी रूप धैलू मैया, भोला जी के मोहलू हमरी माई हो। महिषासुर के दिहलू मारवाई हमरी माई हो। भस्मासुर के दिहलू मारवाई हमरी माई हो। ललकी चुनरिया के यह खासियतिया हमरी माई हो। राधा रूप धैलू मैया, कृष्ण जी के मोहलू हमरी माई हो। राधा रूप धैलू मैया, कृष्ण जी के मोहलू हमरी माई हो, हमरी माई हो। राधा रूप धैलू मैया, कृष्ण जी के मोहलू हमरी माई हो, हमरी माई हो। कंस के दिहलू मारवाई हमरी माई हो। कंस के दिहलू मारवाई हमरी माई हो। ललकी चुनरिया के यह खासियतिया हमरी माई हो। ललकी चुनरिया जन्म मारे हमरी माई हो। ललकी चुनरिया जान मारे हमरी माई हो।